गिरिजानंदन असुर निकंदन, जगबंदन गणनायक जी। भजन तुम्हारा करूं हमेशा, श्री गणपति गणनायक जी। श्री गणपति गणनायक जी। श्री गणपति जी तुम्हीं को सुमिरौं। तुम्हीं को सुमिरौं। श्री गणपति जी तुम्हीं को सुमिरौं, सदा आप है शुभकारी। लज्जा मेरो राख लीजिए, तुम संतन के हितकारी। तुम संतन के हितकारी। तुम संतन के हितकारी। बोले लंबोदर महाराज की जय। पहली बंदौं पहली बंदौं, पहली बंदौं मैं गणपति देव। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। पहली बंदौं, पहली बंदौं, पहली बंदौं मैं गणपति देवा ला। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले बेना। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। माता तोरे पार्वती हे, पिता हे महादेव गजानन। माता तोरे पार्वती हे, पिता हे महादेव गजानन। रिद्धि सिद्धि चंवर डोलावे, कंस करय नित सेवक गजानन। रिद्धि सिद्धि तोरे चंवर डोलावे, संत करे निज सेवा गजानन। पापी ल मारे, पापी ल मारे, पापी ल मारे, अउ भगत उबारे। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले गा। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले बेना। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले। अति अनुकूल प्रेम दृढ़ हो रामा। हरिपद कमल विनीत हो रामा। हाथी जइसे सूंड हवय तोर, पेट हवय बड़ा भारी गजानन। हाथी जइसे सूंड हवय तोर, पेट हवय बड़ा भारी गजानन। सूपा जइसे कान हवय तोर, मुसवा के हे सवारी गजानन। सूपा जइसे कान हवय तोर, मुसवा के हे सवारी गजानन। पापी ल मारे पापी ल मारे, पापी ल मारे, अउ भगत उबारे। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले, उबार। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले, उबार। पहली बंदा पहली बंदा, पहली बंदा मैं गणपति देवा ला। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले, उबार। आज मोला तार ले, उबार ले, उबार ले, उबार। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले ना। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले ना। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले ना। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले ना। आके मोला तार ले, उबार ले, उबार ले ना। बोले लंबोदर महाराज की जय। बोले राजा रामचंद्र की जय। हरि ओम। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रण कर्कश राम राम, श्री राम राम शरणं भव राम राम। रघुराज कहे यदुराज कहे, तुम रूप अनेक दिखावत हो। कभी धनुष बाण लिए आवत हो, कभी मुरली मधुर बजावत हो। कभी प्राण हरते हो दुष्टों के, भक्तों के प्राण बचावत हो। रघुराज कहे यदुराज कहे, तुम रूप अनेक दिखावत हो, तुम रूप अनेक दिखावत हो। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके युग पद कमल मनावौं, जासु कृपा निर्मल मति पावौं। सीता अनुज समेत प्रभु नील जलध तन श्याम, मम हिय बसहु निरंतर सगुन रूप श्री राम। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत नियंता, जगदाधार, जगदीश्वर, साकेत रसिक सरकार, सरकार के अनन्य प्रेमियों, भूत भावन भोलेनाथ, साक्षात शंकरा अवतार श्री हनुमान जी एवं धर्म प्रेमी, सत्संग प्रेमी, अध्यात्म प्रेमी, मानस प्रेमी मेरे बंधुओं, वात्सल्यमयी, ममतामयी, करुणामयी, श्रद्धामयी मोर महतारी मन, भारत के भावी नौजवान साथी, खिलते नवकली के समान, उगते नवकिरण के समान छोटे छोटे लइका मन, आवव भइया, बड़ा सुग्घर बात हे। परमात्मा के अपार दया होथे, परमात्मा के असीम कृपा होथे, तब अइसन सत्संग के मौका मिलथे। नहीं तो जिंदगी में हर समय ला अइसे भी गंवा देथन। तो आवव, ए कार्यक्रम के रखइया श्रीमान जे इहाँ के सियान हरे सर्वे सर्वा, जेकर माध्यम से परिवार हवे, ओ हरे स्वर्गीय श्री घसिया वर्मा एवं श्रीमती लगनी बाई वर्मा, परदादा परदादी, ओकर सुपुत्र बंसीराम वर्मा और दादी राजेंद्रा बाई वर्मा, ओकर सुपुत्र कोमल वर्मा, पुत्रवधू कामेश्वरी वर्मा उर्फ संतोषी। प्रथम पुत्र रत्न मतलब कुल के दीपक कथे। बेटा ला कुल के दीपक और बेटी ला रत्न कहे गे हे। और साथ ही साथ स्वागत कांक्षी में पूनाराम, चमारिन बाई वर्मा, फूफा दीदी, सोमेश्वर वर्मा, हीना वर्मा, फूफा बुआ, रेमर वर्मा, सारिका वर्मा, फूफा बुआ एवं चिरंजीव वर्मा, चाचा जी। और स्वागत उत्सुक के कड़ी में भागचंद वर्मा, दुलारी वर्मा, ये नाना नानी। तो आवव, एकर सबके दुलार से, आशीर्वाद से, ओकर प्रेम दुलार से आज मानस के कार्यक्रम रखे गए हे। तो मानस के कार्यक्रम में सुंदर बाल कांड के प्रसंग, बाल लीला, भगवान के छोटे स्वरूप के कथा हे। हम जिंदगी में हर समय ला अइसे खा के पी के मौज उड़ा के समय निकाल देथन, पर जे समय परमात्मा के सत्संग के बात आथे, वही समय ह सार हे। हम तो दिन भर लफर लफर भगवान के नाम छोड़ के बाकी हर बात गोठियाथन, पर जे समय मुखारबिंद से, जे समय कान से भगवान के कथा सुने बर मिल जाथे, वही समय सार्थक माने जाथे। जिंदगी में हजारों का मेला जुड़ा, अउ हंसा जब जब उड़ा तब अकेला उड़ा। राज राजा रहा ना वीरानी रही, हर बुढ़ापा रहा ना जवानी रही। राम सीता का नाता जुड़ा ही रहा, हंसा जब जब उड़ा तब अकेला उड़ा। जर जवाहर जड़े के जड़े रह गए, और लाख बंगला खड़े के खड़े रह गए। और संग में लखपति का न थैला भरा, और हंसा जब जब उड़ा तब अकेला उड़ा। जिंदगी में हर चीज मिल सकथे, पर सत्संग ही मिलना दुर्लभ हे। तो आवव, आज परमात्मा के कथा की ओर, सत्संग की ओर चलथन। हम सोचथन, ये लइका छोटे हे, ये लइका का जानही। संस्कार ला हमला माता पिता के जवाबदारी होथे, संस्कार ला कैसे बनाना चाहिए। जिंदगी में 16 संस्कार होथे, ये में षष्ठी संस्कार भी साथ में जुड़े हे। तो आज ये षष्ठी संस्कार के कार्यक्रम सुंदर ढंग से रखिस। जब भी हो सके परमात्मा के कथा, झांकी या मानस के प्रवचन या कुछ भी हो, धार्मिक कथा के साथ ही जोड़ के लइका के भविष्य के शुरुआत करना चाहिए। हम सोचथन छोटे लइका का जानही, पर हमला एक ग्रंथ से समझ में आथे कि लइका का नहीं जानही। भक्त प्रहलाद ह पेट के भीतरी में रिहिस, माँ के गर्भ में रिहिस, अउ भगवान के नाम ल जपे के शुरू कर डरिस। ये सब ग्रंथ मन के बात से सुने बर आथे, महाभारत के कथा में मिलथे। अभिमन्यु हर चक्रव्यूह के रचना ला करे बर पेट भीतरी से सीख गे। बात अतका ए, सुभद्रा के नींद ह पड़ जथे अउ चक्रव्यूह से निकले के तरीका ल नी समझ पाए। एकरे सेती हमला ये नी सोचना चाही कि लइका छोटे हे, नी समझे, ये नी सोचना चाही। तो आवव, परमात्मा की कथा की ओर चलथन। भगवान राम के जन्म के कारण का हे? माँ पार्वती ह पूछथे भगवान शंकर ला, प्रभु, ये भगवान के अवतार लेके, जन्म लेके का कारण? त राम जन्म के हेतु अनेका, अउ परम विचित्र एक तेका। भगवान शंकर कथे, पार्वती, भगवान के जन्म लेके, परमात्मा के जन्म लेके अनेक कारण हे पार्वती, पर दू तीन ठो कारण ल बतात हों, सुन। स्वायंभू मनु अउ शतरूपा के तपस्या, भगवान के आय कारण। एक समय प्रताप भानु अरिमर्दन जे कुंभकर्ण के रूप में आथे, ओकर एक झन सचिव रथे जे धर्मरुचि, विही ह विभीषण के रूप में आथे, ए श्रापित होके। और तीसरा कारण, द्वारपाल हरि के प्रिय दोऊ, अजय और विजय जानि सब कोऊ। भगवान विष्णु के द्वारपाल आथे कोन? जय अउ विजय। जय अउ विजय मन द्वारपाल आथे। इहां से जब बाल रूप में, बटुक के रूप में, ए सनक सनकादिक सनंदन सनत कुमार मन जावत रथे, ओला बीच द्वार में रोक देथे। अउ जब रोक दिस, तब वही समय श्राप देथे ओ बटुक ब्राह्मण मन ह कि जाओ, तुम तीन जन्म तक राक्षस हो जाओ, ये श्राप दे देथे। अउ आज तो अइसने देखे बर मिलथे, जय अउ विजय गलत करिस, अइसन बात नहीं है। कोई भी मंदिर में जाके लाइन लगा के देख ले, बस सात भांवर अइसे परिक्रमा करत करत मुश्किल से पहुंचबे अउ ऊंचो दर्शन नहीं होय, 2 मिनट खड़े नहीं हो पावे, धक्का मार के चलो बाहर चलो, होगे दर्शन। और ये कारण का, नारद श्राप दीन्ह एक बारा, अउ कल्प एक लगि तव अवतारा। नारद जी श्राप देथे। माता पार्वती पूछथे भोलेनाथ, ये नारद जी तो परम भक्त हरे, भगवान के, विष्णु जी के परम भक्त हरे, पर वो नारद जी श्राप काबर दिस? का अइसन कारण होगे जे नारद जी ओ श्राप दे दिस अउ ओकर कारण परमात्मा ला मनुष्य रूप में अवतार ले बर परिस? तो वही समय बाद जब नारद जी तपस्या करत रथे, कामदेव ला जीत गेंव अइसे जब बोलथे, अउ ब्रह्मा जी करा, शंकर जी कर जाके बताथे। जब शंकर जी कथे कि मना करथे, नहीं गा, ते मोर कर बताए त बताए, अउ कोनो कर ए बात ला झन बताबे। अउ अइसने अक्सर होथे, गांव में भी देख ले, जेला कोई ल मत बताबे कि इही दिल बात ला दुनिया ल बताथे। अब तो घर भीतरी नल के जमाना आगे, पहिली चले बोरिंग के, कुआं के, नंदिया के सब पानी चले ना, त आपसी बात में तोला बतात ना, कोई कर मत बताबे, अइसे कहे रबे ना, विहीच बात ल बताही ओह। संघा जी देख फलानी, हमर घर ना ओकर बाबू अइसन बात ल कहे रहिस, कोई कर मत बताबे, फेर मैं तोला आपसी जान के बतात हों। अइसे कहत कहत दुनिया भर बिगड़ जाथे, आपसी जान के बतात हों, गांव भर बिगड़ जाही। अउ कोई नहीं जाने अइसे कथे। अइसने नारद जी ल सोचथे, कथे कि शंकर जी ह, तेह मत बताबे। नारद ल अहंकार हो जाथे। नारद जी सोचथे, अरे मैं काम विजयी हरों, शंकर जी तो कामदेव ल जला दिस, मैं काम ल जलाए नहीं, ओकर से विजय पा गेंव, ओकला जीत गेंव मैं ह। अउ अइसन बात ल नहीं बताहूं, अइसन आनंद के बात ल नहीं बताहूं। दौड़े दौड़े गिस बैकुंठ लोक में, विष्णु जी के साथ में बरोबर आसन में बइठ जाथे। अउ बताथे, प्रभु, मैं काम ल जीत गेंव। बस इही बात के अहंकार के सेती विश्व मोहिनी से शादी करना चाहथे। अउ जब शादी करना चाहथे, तब विष्णु जी ला रूप मांगे जाथे, काबर के नारद जी के रूप ह सही नहीं हे, राजकुमारी मन पसंद नहीं कर सके। तब विष्णु जी का रूप मांगे जाथे, अउ मांगथे रूप त ओला बानर के रूप मिल जथे। अउ ओकरे कारण नारद जी श्राप देथे, आज ते काकरो बनत नहीं देखस, आज ते मोर बनत नहीं देखेस। आज मैं नारी विरह में रोत हों, तड़फत हों, एक दिन तहू ला नारी वियोग में रोए बर लागही। इही बीच में शिव जी के दू झन गण मन तमाशा देखे बर जा रथे, अउ इही बात ल बताथे, त नारद जी के दिल्लगी उड़ाथे, खिल्ली उड़ाथे शंकर जी के दू झन गण थे मन। तब नारद जी श्राप देथे कि होहु निशाचर जाहु तुम कपटी पापी दोउ, अउ हमहि हँसेउ सो लेउ फल बहुरि हँसेउ मुनि कोउ। आज ते मोला हाँसेस रे परलोकिया, आज मोला हाँसे ते हाँसेस, एकर बाद अउ कोई मुनि महात्मा ल ते मत हाँसबे, श्राप दे देथे। एकरे सेती तीन जन्म तक राक्षस बनथे कोन? ए जय अउ विजय। हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, दंतवक्त्र, शिशुपाल अउ त्रेता में एमन आथे रावण कुंभकर्ण के रूप में। भगवान से विनती करथे, प्रभु, हमला ये तीन जन्म तक हमला भटके बर लगही। तब परमात्मा काकरो दुख ला नी सहे, अइसन कोई बात नहीं गा, हर कोई के दुख ला सुनथे अउ दुख ला दूर करथे। तब कथे कि बाबू रे, तुमन हा तो तीने जन्म तक आहू। नारद जी बता रहे थे, तुहर जब भी होही, परमात्मा के हाथ से तुहर मृत्यु होही। तब भगवान विष्णु कथे कि तुमन तो तीन जन्म तक आहू, अउ तुमन ला मोला मारे बर चार जन्म ले बर लगही, मैं एक जन्म उपराहच ले रहूं तुहर ले। अइसे सांत्वना देथे निशाचर मन ला, राक्षस मन ला, अउ संतोष देके फिर ओकर मन में सांत्वना देके, आवो छोटे से भजन के बाद कथा के आगे बढ़ाबो। लखन सिया राम चंद्र की जय। जब तलक है जिंदगी, जब तलक है जिंदगी, फुर्सत न मिले काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो श्री राम से। बाबा जी लिखथे तुलसीदास रामायण में बड़ सुंदर कि बड़ भागी मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा। कि हमन ला ये मनखे तन ला बाबा जी काबर बड़ भागी कहे हे? हमरो मन ले बड़े ताकतवर जानवर हवे दुनिया में, कइसे महतारी हो? शेर हे, हाथी हे, बइला हे, भैंसा हे, हमरो ले बड़े बड़े ताकतवर हे। लेकिन ओ मन ला नहीं किहिस कि बड़ भागी भैंसा तन पावा या बड़ भागी बघवा तन पावा। मनखेच मन ला किहिस, एकर सेती किहिस, हमरे मनखे तन में संभव हे भगवान के भजन करे के, कीर्तन करे के, अउ कथा सुने के। अउ अतेक सुंदर मनखे तन ला पाके परमात्मा के भजन नहीं करें तो धिक्कार हे हमरे बड़ भागी मानुष तन पावा हे। तो आवन महतारी, आवन भैया हो, इही भाव के साथ, हरि नाम नहीं तो जीना क्या, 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 हरि नाम नहीं तो जीना क्या। राम नाम अमृत है जगत में, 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 सोड़ विषय रस पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि बोल। नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। राम नाम अमृत है जगत में, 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 सोड़ विषय रस पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो हरि ओम। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं हे जग की झूठी माया, मूरख इसमें क्यों भरमाया। मूरख इसमें क्यों भरमाया, मूरख इसमें क्यों भरमाया। झूठे जग की झूठी माया, मूरख इसमें क्यों भरमाया। मूरख इसमें क्यों भरमाया, मूरख इसमें क्यों भरमाया। मेरा मेरा कहते कहते तूने सारा जीवन गंवाया। तूने सारा जीवन गंवाया, तूने सारा जीवन गंवाया। मेरा मेरा कहते कहते तूने सारा जीवन गंवाया। तूने सारा जीवन गंवाया, तूने सारा जीवन गंवाया। कुछ नहीं है सार जगत में, कुछ नहीं है सार जगत में। कुछ नहीं है सार जगत में। कुछ नहीं है सार जगत में। झूठ मूठ रस पीना क्या है। नाम नहीं तो जी हरि ओम। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। भूषण से सब अंग सजावे, रसना पे हरि नाम न आवे। रसना पे हरि नाम न आवे, रसना पे हरि नाम न आवे। भूषण से सब अंग सजाए, रसना पे हरि नाम न आवे। रसना पे हरि नाम न आवे, रसना पे हरि नाम न आवे। देह पड़ा रह जाए यहीं पर। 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 कुंडल और नगीना क्या है। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। राम नाम अमृत है जगत में। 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 छोड़ विषय रस पीना क्या है। हरि नाम नहीं तो जीना क्या, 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 हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या। बोले राघवेंद्र सरकार की जय। हरि नाम नहीं तो जीना क्या। बस इही बात ल मैं पहिली केहेंव, परमात्मा के नाम बिना बसनहीन नहीं सोह सुरारी, सब भूषण भूषित बर नारी। हर एक प्रकार के गहना ला, सिंगार ला सजा ले, बिना वस्त्र के शोभा नइ आ सके। अइसने परमात्मा के भजन बिना ये शरीर ह शोभा नइ आ सके। एक समय के बाद दशरथ जी महाराज बाल मुकुट ला संवारत संवारत बाल ला देखथे कि कान के तीर के एक ठन बाल पक गे हे। श्रवण समीप भयउ सित केसा, अउ मनहु जरठ पन यह उपदेसा। कान तीर के बाल ह पक गे हे अउ एक ठन सफेद बाल पक गे, कथे कि मोर चौथापन आ गे। अउ उही दिन याद करथे कोन? दशरथ जी महाराज, आज तक के मोर कोई संतान नइ हे। बात अइसन नइ हे कि दशरथ जी कोई संतान नइ रिहिस, रिहिस। एक झन ओकर लड़की रिहिस शांता नाम के, पर पुत्र नइ रिहिस। पुत्र ल कुल के दीपक कथे। बतात रहेंव कि बार बार। अउ मोहि कहेउ मुनीसा, अउ मैं जो कहा भरत कुल दीपा। दशरथ जी महाराज कथे, भरत ह मोर कुल के दीपक हे भइया। एकरे सेती बेटा मन ला कुल दीपक कथे, अउ बेटी ला रत्न कहे गे। इही बात ला दशरथ जी महाराज सोचथे कि मोर कोई संतान नइ हे, अउ अइसे लगथे एकर बाद ए अयोध्या के राजपाट ह सूना हो जाही, एकर चलइया नइ होही, अइसे लगथे। इही बात ला सोच के दशरथ जी महाराज उदास हो जाथे। तो ओकर रानी मन बड़ा सुग्घर विचार वाले, आज तो विवाद के ओर अग्रसर होथे, समझ नइ आय। आज को सास के मुंह बहू पुरान, बहू के मुंह सास पुरान चले आथे। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। बड़ा सुग्घर विचार वाले ये तीनों रानी मन हा कोई कर सौतिया डाह देखे बर नइ मिले। जइसन पति कथे ओकरे हिसाब से चलथे। कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, ये तीनों रानी मन में तीन गुण हे। कौशल्या सतोगुण, कैकेयी ह तमोगुण के रूप अउ सुमित्रा रजोगुण के रूप। ये तीनों रानी मन आज इही बात ला लेके दशरथ जी उदास होथे, मोर कोई संतान नइ हे। अउ वास्तविक बात हे, बिना पुत्र के गति नास्ति कथे, बिना पुत्र के गति नइ हो सके। इही बात ला लेके दशरथ जी महाराज सोचत रथे, उजरे बकुल बिना अपिपुरा न सोहे, उजरे बकुल बिनु पिपुरा न सोहे, ललन बिना गोदिया ना सोहे राजा, ललन बिना गोदिया ना सोहे राजा, ललन बिना गोदिया ना सोहे राजा। बिना संतान के ये गोदी सूना कहे जाथे। सियान मन के कहना हे, पीपर के पेड़ में अगर बकुला के बसेरा नइ होथे, तो ओ शोभा नइ आय। अइसने ढंग के बिना संतान के घर ह शोभा नइ आय। ब्राह्मण के पास में ब्रह्मत्व नइ हे, शोभा नइ आय। क्षत्रिय मन के पास में आन नइ हे, शोभा नइ आय। अइसने घर में संतान नइ हे, शोभा नइ आय। क्षत्रियान बिन विप्र ज्ञान बिन घर संतान बिना, देह प्राण बिन हाथ दान बिन भोजन पान बिना। क्षत्रियान बिन विप्र ज्ञान बिन घर संतान बिना, देह प्राण बिन हाथ दान बिन भोजन पान बिना। राम बिना नर ऐसे जैसे, राम बिना नर ऐसे जैसे, राम बिना नर ऐसे जैसे, भगवान बिना। जल जाए जिभिया पापनी राम के बिना, जल जाए जिभिया पापनी राम के बिना। बिना संतान के घर अधूरा होथे। काबर के घर में लइका के किलकारी गूंजथे तब आनंद आथे। इही बात ला दशरथ जी महाराज ह सोचथे कि मोर कोई संतान नइ हे। दशरथ जी महाराज के संतान काबर नइ रिहिस, ओकर पुत्र काबर नइ रिहिस? रावण एक बार तपस्या करत रहे ब्रह्मा जी के, अउ ब्रह्मा जी के तपस्या करत रथे, ओम ब्रह्मणे नमः। तब ब्रह्मा जी आथे अउ पूछथे, बेटा कुछ मांग ले। रावण कथे, महाराज, रावण ला जानकारी रथे कि दशरथ जी के संतान होही, ओकर से मोर मृत्यु होही, एकरे सेती इही वरदान मांगथे का? महाराज, दशरथ जी के तेज से कोई संतान नइ होना चाहिए। ब्रह्मा जी घलो सोचे बर लग जथे, अब कइसे करों? मजबूर होके ब्रह्मा जी आशीर्वाद देथे कि जा बेटा, तोर कथन सत्य हे, ते मान ले। अतका बात ल सुनिस, रावण दौड़े दौड़े कौशलपुर चल दिस अउ कौशल्या ला चुरा के ले, शादी के पहिली के घटना हे। कौशल्या ला चोरा के ले आथे अउ ला के मंजूषा नाम के पेटारी में बंद कर देथे। अउ बंद करे के बाद समुद्र में राघव मच्छ ल दे देथे। ए भई, तोर रखवारी, तोर जवाबदारी। ब्रह्मा जी देखिस, एक बड़ा विचित्र घटना होत हे, अब का किया जाए? तो ब्रह्मा जी ओ समय रावण के रूप धर के आथे अउ राघव मच्छ ला, ओ मंजूषा नाम के पेटारी ला मांग लेथे अउ लेके जाके जंगल में छोड़ देथे। विही जंगल में सुमंत जी महाराज चलत रथे, देखथे पेटारी ल, ओहो, ये कइसन पेटारी हरे? जब खोल के देखथे तो उहाँ कन्या रहे रथे। पूछथे कि बेटी ते कोन हरस? तब बताथे, महाराज, मैं कौशल नरेश, कौशल के राजा के लड़की हरंव कौशल्या। त ते इहाँ कहाँ वो? अइसे कथे। त एकर बारे में मोला कोई जानकारी नहीं महाराज, मैं बस अतकी जानथों। त एला सुमंत जी महाराज पकड़ के लेके कौशल्या, कौशल नरेश के यहाँ ले देथे अउ जाके देखथे, ओमन घर के मन घबरा जा रथे, खोजत रथे। त देखिस ते कौशल्या के पिता माता सब के सब आनंदित हो जाथे अउ पूछथे सुमंत ल, बाबू ते कोन हरस गा? तब बताथे, महाराज, मैं अयोध्या के राजा दशरथ के मंत्री हरों। महाराज कौशल नरेश अकबकाय सोचथे, ओ हो, जेकर मंत्री के पास में अतना बड़ शक्ति, अतना बड़ दया भाव, अतना बड़ धर्म धुरंधर हवे, एकर राजा कइसन होही? वतका जान प्रण करथे अउ कौशल्या के शादी दशरथ जी से करथे। अइसन दशरथ जी महाराज ह कोई गरीब नइ हे। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अतना बड़ ओकर राजपाट धन दौलत रथे, जेल कुबेर ह घलोक लज्जित हो जाथे। अउ अतकच बात नइ हे, आदमी अपन कर्म से देवता के आसन के बराबर घलो बइठ सकथे। ये दशरथ जी महाराज पृथ्वी लोक के हरे, पर जाके इंद्र के बरोबर आसन में बइठथे। ये दशरथ जी, ओकरे सेती अइसन विचार, अइसन शुद्ध विचार वाले, तब दशरथ जी के यहाँ, कौशल्या के यहाँ परमात्मा के आगमन होथे। हमन सोचथन कि मोरो बेटा अइसने होतिस राम कस, सोचथन नी दाई? हमू मन कथन मोरो बेटा राम जइसे होतिस, मोरो बेटा कृष्ण जइसे होतिस। पर होही कब? जब ते दशरथ कौशल्या बनबे तब। जब विचार ला हमला दशरथ कौशल्या सही होही, तब संतान ह राम जइसे होही। अउ संतान ह वइसने होही, काबर के हमर विचार ह जइसने होथे। काबर जइसे खाए अन्न तइसे होए मन, जइसे पिए पानी तइसे होए बानी, अउ जइसे होए दृष्टि तइसने होए सृष्टि कथे। अरे खेत बने होथे त धान बने होथे, नींव बने होथे त मकान बने होथे, अउ दाई ददा बने रथे त संतान बने होथे। अउ हम सोचथन हमर संतान ह बने होय, हमर बेटा ह बन धर्म के रास्ता चले, हमर विचार ह सही नइ हे। अउ विचार ह सही नइ त लइका घलो सही नइ होय। इही बात ल लेके दशरथ जी महाराज ह दुखी हो जाथे, सोचथे कि मोर कोई संतान नइ हे। त जाके गुरु जी का निवेदन करथे, महाराज, एक बार भूपति मन माही। वंदे वेद मातरम, वंदे वेद मातरम। भय गलानी मोरे सुत नाई। वंदे वेद मातरम, वंदे वेद मातरम। गुरु गृह गए उतरत महिपाला। वंदे वेद मातरम, वंदे वेद एक बार भूपति मन माही, एक बार के बात हे। अइसन बात तो नहीं होइस होही कि गुरुजी कर पहली बार गिस होही एके बार, बात अइसन नो हे। कभी भी घटना होथे रस्ता में ना, विही बात ला कथे एक बार। एक बार मैं नांदगांव गेंव जी, त बाले बाल बच, अइसे कुछ आथे ना, विही एक बार। एक बार जननी अनवाए, करी सिंगार पलना पौढ़ा। एक बार के घटना सोचे के लइक रथे। एक बार कुछ सुनि कुसुम सुहाए, अउ निज कर भूषण राम बनाए। अउ एक बार त्रेता युग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार की घटना। जब भी सोच ले, अगर एक बार वाले बात हे ना, कुछ न कुछ हे, कुछ न कुछ रहस्य हे। त आज दशरथ जी महाराज वशिष्ठ जी कर जाथे, गुरु जी कर जाथे, अउ गुरु गृह गयउ तुरत महिपाला, अउ चरण लागि करि विनय विशाला। जब भी होथे गुरु जी के पास जाके प्रणाम करना चाहिए। खैर, दंडवत प्रणाम तो करे, अइसन बात नहीं हे, कम से कम प्रणाम तो करो। आज तो उहू दुरिहा चलत हे। गुरुजी ल आवत देखही ना त अइसे मुंह करे ताकि हमला प्रणाम करे मत लगे। अइसे कहे गुरुजी ए डहर ले चल देतिस अउ फलाना नहीं देखिस, अइसे कहि देतिस। अउ आज तो उहू बिगड़े चलत हे। गुरुजी के बराबर आसन में नहीं बैठना चाहिए। गु मतलब अंधकार, रु मने प्रकाश, अंधकार से प्रकाश की ओर ले जाए ओला गुरु कथे। अउ आज तो गुरु अउ चेला म घलो अंतर नहीं मिले, आओ गुरु करे पीना शुरू वाले हिसाब हो जाथे। त अइसन नहीं, गुरु जी कर जाके प्रणाम करके, विनय करके अपन दुख ला सुनाओ। अउ एक आध कनी लंबा चौड़ा सुना सकत हव, अइसन बात नहीं हे, काबर के सुनइया गुरु जी हरे। गुरु मतलब पुरोहित, जे तोर हित ला पुरो दिही, वो पुरोहित कहलाथे, अइसने गुरु हरे। अउ निज दुख सुख सब गुरु सुनायउ, अउ कहि वशिष्ठ बहुविधि समुझायउ। अउ धरहु धीर होइहैं सुत चारी, अउ त्रिभुवन विदित भगत भयहारी। अपन दुख अउ सुख ला गुरु जी करा सुनाओ। वशिष्ठ जी महाराज कर जब सुनाथे ना, तब धीरज धरवाथे कि धरहु धीर होइहैं सुत चारी। धीर धरो महाराज, तोर चार झन बेटा होही। दशरथ जी महाराज सोचथे, अभी बतात हस महाराज, कथे वशिष्ठ जी, कथे अउ अभी कभी मोला बात ल बताए रहे? नी बताए रहे, पहली बार। तब दशरथ जी सोचथे कि धरहु धीर होइहैं सुत चारी। दशरथ जी महाराज सोचथे चौथापन आगे, अउ पर भी गुरु जी कथे थोड़िक धीरज धर, अउ कतिक धीरज धरबे? त अपन गुरु जी के पास में दुख अउ सुख दोनों ला जाके सुनाना चाहिए। गुरु जी मार्गदर्शक होथे। तो आओ, छोटे से भजन के बाद फिर कथा ला गति देबो। लखन सिया राम चंद्र की जय। 9 महीना ले माँ के गरभ में उल्टा रहे टंगाए, अउ तोर भजन ला करहूँ कहिके प्रभु ला विनय सुनाए। दया लगिस हे प्रभु जी ला, तब तोला बहिराए। अउ ये दुनिया में आके गा भैया, मोह माया में भुलाए। वास्तव महतारी हो, 9 महीना ले हम महतारी के कोख में उल्टा टंगाए रथन अउ भगवान से विनती करथन, हे परमात्मा, हमला इहाँ ले निकाल देते। जिसने हम ये दुनिया में आथन, लेकिन हम परमात्मा ला भुला जाथन, मोह माया में फंस जाथन। परबुधिया होगे रे तैं हा, परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। भैया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। दुनिया में आके माया में भुलाए। दुनिया में आके माया में भुलाए। दुनिया में आके माया मा भुलाके। दुनिया में आके माया मा भुलाए। हरि भजन ला छोड़ के परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। का कर डारेंव मैं हा, काकर बुध मा जाके। कभू नइ तो बइठेंव मैं हा, सत्संग में आके। का कर डारेंव मैं हा, काकर बुध मा आके। कभू नइ तो बइठेंव मैं हा, सत्संग में आके। का कर डारेंव मैं हा, काकर बुध मा आके। अइसे। कभू नइ तो बइठेंव मैं हा, सत्संग में जाके। का कर डारेंव मैं हा, काकर बुध मा आके। कभू नइ तो बइठेंव मैं हा, सत्संग में जाके। बहिरुपिया होगे रे मैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। कभू नइ तो जानेंव मैं हा हरि के भजन ला, कोन मेर दगा दिही ये सुंदर तन हा। कभू नइ तो जानेंव मैं हा हरि के भजन ला, कोनो मेर दगा दिही ये सुंदर तन हा। कभू नइ तो जानेंव मैं हा हरि के भजन ला, कोन मेर दगा दिही ए सुंदर तन हा। कभू नइ तो जानेंव मैं हा हरि के भजन ला, कोनो मेर दगा दिही ये सुंदर तन हा। बहिरुपिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया। बोले सियावर रामचंद्र की जय। श्रीमती शांति देवी वर्मा की रायपुर की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपए भेंट। बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय। आवव तो परमात्मा के भजन, परमात्मा के भजन ही सार हे। जतका हो सके इही ल बाबा जी बताए कि एक घड़ी या दो घड़ी पुनि आधो के आध, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। भगवान के कथा में ही सार हे, भगवान के कथा ला गाए में सुने में बेड़ा पार हो जाही। एकरे सेती बाबा जी बड़ा सुग्घर बात लिखे हवे। अतका बात नहीं हे कि भजन ल त 1 घंटा कर, आधा घंटा कर, जतका हो सके वतका कर, काबर के भजन में मात्रा नहीं हे मोर दाई। मात्रा हे त भोजन में मात्रा हे, भा में ओ के मात्रा, भोजन में मात्रा हे। अउ भोजन ल ते मात्रा हिसाब से करबे त काम के, भजन ल ते स्वतंत्र रूप से कर सकत, ओम कोई मात्रा नहीं हे। अगर भोजन ल मात्रा से कोई जरूरत करे, बहुत नुकसान करथे। एकरे सेती भजन ल गा ले, भजन ल गौनान कर ले। बाबा जी इही बात ल लिखे का, जे नहीं करही राम गुण गाना, अउ जीह ते दादुर जीह समाना। अगर जे परमात्मा के भजन नी गाही, तो ओकर से अच्छा तो मेचका के जीभ हरे कथे। अउ जे सिर कटु तूमरि समतूला, अउ जे न नमत हरि गुरु पद मूला। ओकर सिर ह सिर नोहे त काय, ओ करुहा तुमा ओकर ले अच्छा हरे। कम से कम ओ केवट मन के जाली में ओकर निस्तार करे तहू फंसा रथे। नैनन संत दरस नहीं देखा, अउ लोचन मोर पंख करि लेखा। अगर परमात्मा के संत मन के दर्शन नी करबे, तो ओकर से अच्छा तो आँखी के अच्छा चंदोखा हरे का, मजूर पीख के। मोर पंख के चंदोखा आँखी के दिखत रथे नी, ओ हरे। अउ श्रवण रंध्र यही भवन समाना, अउ जे हरि कथा सुनय नहीं काना। जे अपन कान से भगवान के कथा ला नी सुने, ओकर से अच्छा तो सांप के बिला हरे कथा। अउ जे हरि कथा हृदय नहीं आनी, अउ जीवत शव समान ते प्राणी। अगर जे भगवान के कथा ला जे नहीं सुनी, जेकर हृदय में अगर भगवान के कथा नहीं पहुंच पाई, ओकर से अच्छा तो जीते जियत मुर्दा के समान वो प्राणी। ये बाबा जी लिखे। ये एकरे सेती जतका हो सके परमात्मा के गुणानुवाद गा ले। अउ आज के आदमी तो परमात्मा के घलो गलती निकाले शुरू कर देथे दाई, का बताबे। बने बने हे त का पूछे, साल मैं अइसे करेंव गा, मोर से जतन करिए तब लइका के मुंह देख अइसे कही, गरज के छाती ठोक के कही। अउ अगर कुछ ऊंच के नीच होगे त का करबे, भगवान ह रूठे रिहिस ओकर, अइसे कोई होही का? परमात्मा ह काकरो प्रति ईर्ष्या द्वेष नइ कर सके। काबर कर्म के फल ल भोगे बर लागही, ये कर्म फल हरे। 84 लाख योनि ला भटकत भटकत ये मनुष्य तन ला पाए हे। अब मनुष्य तन ही अइसे शरीर हे, इही आखिरी तन हे, आखिरी शरीर हे। श्रीमती बिरजा बाई साहू नांगतरई के तरफ से परमात्मा के चरण में 20 रुपए भेंट, बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय। जय। हमन सोचथन कि परमात्मा ऊपर हर काम ला अगर सौंप दे, त ओ काम ला करही। सारथी बनाना हे त परमात्मा ला बना, आधा अधूरा मत सोच। बने बने काम ला हम करें, अइसे सोचबो परमात्मा गलत होही त ओकर पर, अइसन बात नहीं हे। विधाता ने जो लिख दिया छठी रात के अंत, अउ राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीव निसंक। विधाता ह छट्ठी रात के दिन लिख दिस, अइसे कथे ना, ओकरो भरोसा मत चलना दाई हो। मैं आप मन से सब हाथ जोड़ के निवेदन कर देथंव। काबर अतकच बात नहीं हे, परमात्मा जे लिख दिही वइसने होही। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म तोर सार ए। अउ काबर मनुष्य योनि कर्म योनि होने, कर्म योनि भोग योनि, बाकी पशु मन तो खाली भोग योनि हे। कर्म ल ते कर, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म ल कर, फल देवइया ऊपर वाले। अउ जे कर्म ल करही विही भोगही, जे गलती करही परिणाम ल विही भोगही, कोई दूसर नहीं भोगे। हमन ला भले दिखथे, अच्छा आम के फर ह फले हे, अमरसा चुहके के लइक होय हे, अउ नजर ओ डहन पर गे, तब का कही मन ह, आमा ल टोर लेतेंव का, अइसे कही नहीं, एक कन महूं खा लेतेंव। आमा ल टोर के जाके एक दू कदम रेंगेस, आमा ल टोरेस, टोर के खा डरे, खाए पेट में जमा होगे। जेकर गलती परिणाम विही ल भोगे लगही, मैं परखा देथंव। कोई नहीं देखत मत सोच, वतका बेरा आगे रखवार ह, तब पिटाई कोन ला परही? पीठ ला। गलती समझ में नहीं आत नहीं भाई। देखिस कोन? आँखी ह। पाँव ह रेंग के गिस, हाथ में टोरिस, खइस मुहूं, जमा होइस स्टोर रूम में, मार परिस पीठ ला। अइसे लगत नहीं, काम कोई कुछ और करे अउ कोई फल भोग। दूसरा गलती करिस, खइस मुहूं, स्वाद ल लिस, पेट में गिस, अउ पीठ ला मार परिस, लगत हे गलत करिस नहीं। बात इहिंचे तक नहीं सीमित होय। जे गलती करही ओकरे उही ल परिणाम ह मिलही। आँखी सबसे पहिली गलती करिस, आँखी देखिस, पाँव ह रेंग के गिस, हाथ ह टोरिस, खइस मुहूं ह, पेट स्टोर रूम में जमा होइस, परिस पीठ ला लाठी में, रखवार आइस तब मारिस पीठ ला। आंसू कते डहन ले आही? पीठ ला मारिस त पीठ ला रोना चाही नहीं भाई, आंसू आँखी डहन ले आही ना। जे गलती करिस उही ला तो परिणाम मिलिस ना। एकरे सेती परमात्मा के गुण ला गा, जतका ते परमात्मा के भजन ला गाबे, ओकर परिणाम ल वइसने ढंग के मिलही। अगर हम गलत करबो त गलत के परिणाम हमला गलत मिलही। इही बात ला लेके दशरथ जी महाराज ला घलो श्रापित रहिस। का? श्रवण के माता पिता मन श्राप दे रहिस हे कि जा तहूं बेटा वियोग में तड़प तड़प के मरबे, जइसने हमन मरत हन। आज ओकर बात श्राप नहीं होइस, बल्कि वो आशीर्वाद होगे। भले तड़प के मरही त कोई बात नहीं हे, कम से कम संतान तो होही ओकर घर में। ये श्राप नोहे, आशीर्वाद मान ले। आज परमात्मा के आगमन कहाँ दशरथ जी के यहाँ होथे। बड़ा सुघर विचार दशरथ जी के, तब ओकर घर में परमात्मा के आगमन होथे। अउ श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। भगति सहित मुनि आहुति दीन्हे, अउ प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। श्रृंगी ऋषि बुला के वशिष्ठ जी महाराज सुंदर यज्ञ कराथे। यज्ञ ल घलो प्रेम सहित देना चाहिए, आहुति ल प्रेम सहित देना चाहिए। तीन उंगली से इसे आहुति करे जाथे। अइसन नहीं होय कि एक बार मुठा म धर ले रह अउ विही ल स्वाहा स्वाहा अइसे 15 घाव डालत रह, अइसन नहीं होय। अग्नि के पत्नी हरे कोन? स्वाहा। यज्ञ के पत्नी हरे दक्षिणा। एकरे सेती महाराज मन, हमन भले कथन, ये महाराज थोड़ी ज्यादा रूंगथे ना, अच्छा नहीं एकर आदत ह। पर बिना दक्षिणा के तोर यज्ञ सफल नहीं होय। एकरे सेती महाराज जी मन कथे का, जब भी स्वाहा होथे, जब भी सांकल्य डाले जाथे, जब भी मंत्र पढ़थे महाराज जी, स्वाहा करना चाहिए, स्वाहा ल कम से कम बोले। दशरथ जी महाराज के यहाँ बड़ा सुघर ढंग से यज्ञ होही, त प्रेम सहित आहुति देथे। अइसन बात नहीं हे, यज्ञ करे बइठे, "आ फलाना बइठ, बइठ," अइसे त ओकर तो बइठारे के व्यवस्था कोई दूसरा के ना भाई। त प्रेम से आहुति देना चाहिए, तब परमात्मा आनंद होथे। आज बड़ा सुघर ढंग से अग्नि ह चरू लेके प्रकट हो जाथे, अउ प्रकट होए के बाद तब अदृश्य भय पावक, अउ सकल सबहि समुझाई, परमानंद मगन नृप हर्षन हृदय समाई। हीराबाई वर्मा। हीराबाई वर्मा, ग्राम दांगतरई की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपए भेंट। बोले लखन सिया रामचंद्र की जय। जय। इधर सरक के बइठो, सामने डहन आके। आयो त तन अब्बड़ अकन, लेकिन एक कन दिखत हो आधा। का नाम हे? मुस्कान वर्मा। कुमारी मुस्कान वर्मा भिलाई की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपए। बोले श्रद्धा भक्ति की जय। जय। इधर सरक के बइठो, इधर, इधर। दुवार भर के खाल बइठो त कथा म घलो भरना चाहिए ना दुवार हर। तब अदृश्य भय पावक सकल सबहि समुझाई। चरू ला दे के देवता सब समाज ला समझा के अदृश्य हो जाथे। अब परमानंद मगन नृप हर्षन हृदय समाई। बड़ा आनंदित हो जाथे, परम आनंद हो जाथे राजा महाराज दशरथ जी हर। आनंद घलो तीन प्रकार के होथे, हमर तोर खाली आनंद हरे। अउ दूसरा अति आनंद उमगि अनुरागा, बिकट मजा आइस अइसे कथन ना। अउ तीसरा आनंद परमानंद मगन नृप हर्षन हृदय समाई। तो वास्तविक बात हे, वर्मा जी कहाथे, इही डहन अइसे आके बइठतो ना, त हमू ला आनंद आतिस। हाँ। काबर के अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान अइसे कथे, है ना? तेकर ती अउ एक बात, दूसरा बात अउ निवेदन कर देथों। कोई कोई मन तो अइसे मोर निवेदन करे के पहिली बजाते हैं। परमात्मा के कथा में जहां तक हो सके ताली के निवेदन करत, ताली बजाना चाहिए। ये ताली में नहीं कहाथों, बाबा जी कथे। काबर? राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावनहारी। मन में जे शंका रूपी पक्षी रथे, ओह उड़ा जथे। एकरे सेती ताली बजाओ। गहूं के रखइया मन ताली बजाथे, त उहां सुआ उड़ा जथे, चिरई उड़ा जथे। अइसने ये हृदय में शंका रूपी पक्षी हे, ते उड़ा जही, ओ चिरई उड़ा जही। एकरे सेती कथा में ताली बजाए के साथ में निवेदन करथों। आवव, छोटे से भजन के बाद फिर कथा ल गति देबो। लखन सिया राम चंद्र की जय। मजा नहीं आत हे, मजा नहीं आत। राम कथा में मजाच नहीं आय। सही? नाचा म आथे मजा। एकदम कट, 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 कट भराय। राम कथा म मजाच नहीं आय, राम कथा में आनंद आथे। कइसे दादी? अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी। जाम पर जाम पीने से क्या फायदा, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी, लेकिन राम नाम रस पी ले बंदे, तेरी जिंदगी संवर जाएगी, तेरी जिंदगी संवर जाएगी, तेरी जिंदगी संवर जाएगी। हाँ, ताली बजा के। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे, राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम रे अनमोल बोल राधे। राधे। नाम अनमोल बोल राधे। राधे, राधे का नाम तो अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे, राधे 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 राधे। राधे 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 राधे, राधे राधे राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे। राधे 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 राधे, राधे राधे राधे। राधे का नाम तो अनमोल बोल। जय हो। राधे का नाम तो अनमोल बोल। राधे राधे, राधे का नाम तो अनमोल बोल। राधे राधे, राधे का नाम अनमोल बोल। राधे राधे। हेलो। सागर की लहरा बोले राधे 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 राधे। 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 यमुना की धारा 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 बोले राधे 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 राधे। राधे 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 राधे, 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 राधे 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 राधे। राधे का नाम तो अनमोल बोल। राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल। राधे। हरि ओम। राधे का नाम तो अनमोल बोल। राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल। राधे राधे। तब ही राया प्रिया नारी बोलाई। कौशल्या रिता वहाँ चली आई। अर्धभागा कौशल्या ही दीन्हा। उभय भाग हरि कर कीन्हा। कैकेयी कहनी कृपा सो दय। रहयो सो उभय भाग पुनि भयो। कौशल्या के हाथ धरी। दीन्ह सुमित्र ही मन प्रसन्न करी। शंकर की डमरू बोले राधे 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 राधे। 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 नारद की वीणा बोले राधे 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 राधे। नारद की वीणा बोले राधे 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 राधे। नारद की वीणा बोले राधे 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 राधे। राधे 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 राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे, राधे राधे राधे, राधे राधे राधे, राधे का नाम तो अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम तो अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम तो अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम तो अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। बोले राजा रामचंद्र की जय।